का जने घरवा बानी की नाही। बहिना ए बहिना का हो का कहतारू का कहतनी ले आई कुछ बर्तन ई का हो बायन हउए आई कैसन बायन हो मोर बच्चे के दिन भर पड़ गइल आई रहल लोग पहुना बायन तो लेबे कइल तन बताओ दुख समाचार बताओ। दुख समाचार ठीक है बा दू चार घर बा बांटे दे। अच्छा बैठा ना ले ना बाद में जाइए बैठा है ना। अच्छा रे में ले लेना अच्छा ले ले तनी बैठा है ना। तोरा झूठे हमरा के बैठावत तनी और सब बताओ समाचार। ठीक बटे रौरा त हमरे घर और कब आइबे ना करेनी का करबो टाइम नहीं के मिलत ना तो आईती ना। हां नु काहे के रौरा टाइम मिली चार चार को पतो हो गइल से तब रौरा लगा टाइम नहीं है। बेचारी का बताई हम के दाबे दिन आती बाड़ा स नतनी बाड़ी स लोकनी को छोड़ के कहीं जाए लगे कोनो रोडी और दौड़ता कोनो पैंट में एथी कर देता आ उ बाड़ी स तो उहे बाड़ी स। अरे आजकल के पतो ही बड़ी सन दिन रात हेने हेलो होने हेलो फोने में लागल रहतली सन उहे बड़की ठीक ही है ना आना तो जन तीन बाड़ी सन तन तीन किस्म के ऐसन एगो 10 लाख के बिया एगो 30 लाख के बिया का कहीं पुरान का जमाना के होई बड़को तनी। हां उ बेचारी मिल के रहेले लेकिन जाए धीरे तो गंगा नहा लेनी अपन बेटा बेटी के बियाह शादी का हमरिए कपार दो तीन जना बाल ओइ लोग के टेंशन ले ले। ये घड़ी के जुग जमाना बड़ी खराब है वही से हम शादी बियाह कर देनी देखो तरवे बेरा के जुग जमाना। हां माने ई तो बतिया बटले बा लेकिन जुगवा जमाना नइखे खराब लोगवा खराब कइले बाटे त भइल बाटे। हां हो सही कहता रू देखलू ना फलानवा के बेटी का कइले रहलसिया ओकरा घर में इतना दिन झगड़ा झंझट भइला आ तब उ रानी भाग गइलसी अपने बाप में इज्जत रखलसी ना रखलसी उहे न बतिया बाटे आज हुनके सुनाता तो कल हुनके रोज ई कुली लीला लागले बाटे वही से जियरा हमरो डराइल बा हमरो तीन जना बा लोग कैसे पार घट लागी ओही गन दुखे सुखे क के हटा द ठीक बा ओही गन धीरे धीरे एक आदमी के करबो नु त पार घट लाग जा। हाँ ये तो माने राहुल का हल्का सही है बाटे लेकिन ये बताएं गाय गोरु बकरी ना न होय संजे उठा के बेच दी। हां इहो भगटिया चोरे ले नहीं खाली भागबे करे। आखिर मान ली कमाई हमरा घर के देखते बानी एक जनी कमोइया बाने 5-5 6 जनी खवैया बानी जान। हां कहां से कुल के ना हो ओई में साझे पीहन ना तर जीहन ना उ हाउ पियबे करेला। हां हाउ देखो ना तो गुरदानवा के माई जाती है ना आइबू देख मैं कर घर में गोरु ने बानवा देबे त का जना कहां कोबो हमनी के घर दुआरे ना बोलाइबो आइबू ना अबाग बेचारे हेने आब तो जई ह आ का बकरा बकरी में उजराइल बड़ो हेने आब खावती आज का बात था दोनों जनी बड़ा राय से बतिया तड़ू लो आता हेने आ बैठू इहो हमेशा सकियाइले रहेले हमरा बैठे के टाइम नहीं कि ठीक बा जल्दी जोन कहे के कॉल हम जाई। बाप कॉमन कार बाज तोरा टाइम नहीं खे मिलत देखबू होई हो के खूब बतियानी हमरे घरे के करवाइए बाटे जी अबाग छिनरी बैठी है जबले जिए के बाद तबले त कामे करे के बा तब का आ काटे हो के लगे के बैठबो करे जी आजकल के टोलवे में कहा गुरंडिया बाड़ी सुनो अगर केहू के लगे बैठ जा तो कहत रही हमरे कुछ राय बतियावत होई इतना लोग के फुर्सत बाटे औ भागो रहे सवेरे के हम सांझ खन बताइनी के ना बताइनी तब नहीं तो कोई बेर हल्ला ना नु कोइनी भागल बिया ओइ लोग की तरह सांस बटे हमनी के गाय गोरु से अपने सांस नहीं खे मिलत का केहू के बात तब ना तो का आ जब वो अपना मुंह है इतना नीमन बनेली सन तो कुल में कमिए कौन वजह लोग शिकायत बतियाई कमी बताई उन्होंने के कमी मटेलू के जानते न। हां हां लद फेसरी के खेत बटाई देले रहन ह सुन ले रहनी जा उ जबर थान लागल रहल आ उ रानी का कोइलस के राती खान कंपाउंडर से खेत कटवा कंपाउंड होला। अच्छा उ कंपाउंड से का कोइलस के खेत कटवा देलस राती खान आ कुली घर में रख लेलस आ आधा जब बचल नु त आधा में हिस्सा लगइल। आइए भगवान जी के बताइए बहिना तनी तनी खातिर आदमी इनाम बेची दे इनाम ना होला ईमान होला हमारे उ है उसे हमनी के का करे के बा नीचे धरती में ओकर विचार कर देन ऊपर सूरज भगवान करी आ तो अब का मान लो वो खेतवा के बिले को कितना देले रहलन बिली भोला जी मतलब विश्वास हमारे उ है पढ़ल लिखल बिया सब जाने आ सुना तोरा लइकवा को बरखिया पर रहे हो त भाला बाड़ू हो तू बर्थडे पर ले अब कहत बरखी पर रहे तो लोग के बैठी हो सुनु आदमी नइखे जाना त का खिसिया तरी तोरा तर हमनी के रहरिया इंटर कॉलेज में स्कूली के आगे पीछे नहीं जाने पड़े उतना जाने में देख रही हो के फालतू बोलत नहीं देखो फालतू मत बोल सुना बडौआ में लइकवा आई रहे कोमा अरे
केसिया बड़का बड़का रखले रहे लौंडवा खानी रहे अरे गोरका तोरी फुआ का लइकवा के बियाह तो कहत ना हाँ हाँ फुआ के लिखा उ करे के कहतानी का करे के बा अरे कहत रहनी एगो हमरा बहिन के लड़की बिया ओ लड़कवा से शादी करावे खातिर वो लड़का के कहतड़ू तो सुन न लड़का जनरेटर हाँ ह तो इहो सुन ल लड़कियों मर करी ही हाँ तो एक बात के ध्यान देम जान मरकरिया ढेर पावर के मत होके ना तो जनरेटर के बैठा दी अब तू खूब कमेटी करेलू कॉमेडी होला कमेटी ना अरे खेलनी तो सब जाना तारी अब आगे छोड़ा सा मजाक हो लड़को के बारे में बताओ कि बेटा हुआ का करेला वो लड़का बा हाँ बैंक में काम करे न हाँ। लाखों में खेले न आ ऊ कौन बैंक करे के लाखों में काम करे लोन गांव गांव घूम के किस्त सुले न उहे हो कुकुर के नौकरी ओए कुकुर के नौकरी कहबो मत करी साहेब नियर आवेला साहेब नियर जाला हम जानत नहीं कि कितना साहेब निहर आवेला लो कितना साहेब निहर जानल हो ओइ जना करे हम अपना बहन के हम लड़की के शादी बा ओए त तरे गोड़प के गिरे थोड़ी जे तक चलो कर केहू करबो करी का हम जानत नहीं कि कितना लोग की इज्जत होला हे दुआरी पर से हो दुआरी पर दूर है तो दूर है दूर है तू ही जट तड़ू ना एगो कुर्सियों ना मिलेला टाइम से बैठे के ओकनी के मत कर अगर तोहरी नियर मेहरारू रहिस ना धरती पर 5-6 गो तो लड़की बूढ़ जैसे बियाह ना होई इहो बतिया सही कहतिया देखत नहीं ना हमरा भड़को के लइकनी के खोजनी मने खोजता लो 35 साल के लइकनी हो गइल तो ओकरा ऐसन बात जे भी या ना दूसरा के लइकनी रही तो कहिन ना उड़री गई रही अलग बेसरियो के शादी तोई बनो ओकरो बा मन रखनियो के परल बा कोई बस टोला के शादी परल बाटे तो 10-12 को परल बना हां तब का टोला सुन हो जाई अपन ना हम इहे सोचता नहीं मन रखनी जाई तो कैसे खपी ए जा उ आग लगइले बे साँझे जाई बिहाने खदेर दी उ आ जाई रही ना ढेर दिन जाई चल आई ए जुके कह देतिया रहे त केहू राखी राखी रंडी ह मायू तो करो जैसन का करो सन बिया जैसन मायू सन ओसन दी ये सही बात गुरधनक माई ए गुरधनक माई ए चाची गुरधनक माई देखलू ह ई कहां रे गुरधनक माई गुरधनक माई का जी गुजरत तू नहीं तू बकरी चराव जा तोड़ के ओए जा तू बकरी छोड़ के आइल बड़ दुआरे पे जाके सरवा और हम देता हां रोज गणिया देता हूं जब मरी तब गणिया देता हूं केवल के सही रे बायना ले आइलन जी का खिसिया तनी तू बकरी छोड़ के ले जा आइल बड़ बायना अब जा सरवा दुआरे पे हमरी गाने में कोइले बन सब पाए ना होश में बाड़ा कि ना अबे तो नहीं समझ जाइयो समझ नहीं रे कि कहां का बोले जरा तो बोली के चक्कर पड़े उधर से ना